कार्टून्स। आस पड़ोस के सब गांव में टिंगू के बुद्धि के लोहा मनवा चुकल रहे हो। उनकर एगो खास बात रहे कि बुद्धि के साथ लंबू के ताकत, लेकिन लंबू के ताकत भी जहाँ ना चलत रहे वहाँ बस टिंगू के अकल काम आवत रहे। टिंगू भाई, ई हमार दोस्त राका, हम दोनों जने मिल के कुछ सोचले हई। असल में लंबू और राका एगो बिजनेस करे के ठनले रहले, लेकिन टिंगू भाई के राय लिहल लंबू ठीक समझल। अरे आवा भाई लंबू, 2 दिन से दिखाई न देला, तू अंदर आवा राका। जल्दी से अपन राय वाय का देवे के बाद लंबू के दे दो, हम लोगन के बहुत काम बा। टिंगू के राका के ऐसन बर्ताव पसंद ना आइल, फिर भी वो एक ना कहलस, सीधा लंबू से बात कैलस। अरे भाई लंबू, तोहार दोस्त के तो बड़ा जल्दी बा। हाँ टिंगू भाई, हमार बहुत दिन से सोच विचार चलता कि राका लंबू के हिचकिचात देखलस तो वो दोनों के बीच में चपाक से बोल पड़ल। देखा भाई, हम दोनों जने करत चाहतानी दूध का धंधा। लंबू के पास पैसा बा नहीं तो तो से मांगे चाहता। अरे तो लंबू ऐसन कहा ना। चला द जल्दी, हम लोग उनके जाए के बा। राका के बाद टिंगू के जचत ना रहे, वो लंबू के घर के अंदर बुला के पैसा देलस, लेकिन सावधान भी कैलस। देखा भाई लंबू, ई ला पैसा, तू दूध के बिजनेस करत तो बड़ा, लेकिन ई आदमी से जरा सावधान रहिया। हाँ हाँ, काहे नहीं। लंबू पैसा लेके राका के साथ बाजार खातिर निकल पड़लस। लंबू और राका आधा आधा पैसा देके एगो भैंस खरीदे वाला रहले। वो बाजार में पहुंच गईले। लंबू भाई, यहाँ पे सब पालतू जानवर मिले ले, मुर्गी, बकरी, भैंस सब। अपने पास तो बस एगो भैंस लेवे का पैसा बा। हम लोग दूध बेच के पैसा कमाई और धीरे धीरे सारा जानवर खरीदब। लंबू राका के बात में आवत रहे। वो दोनों भैंस के मालिक के पास गईले और एगो भैंस खरीद ले। हम लोगन के दूध का धंधा करे के बा। ये कितना लीटर दूध दे? 40 लीटर दूध देवे ला भैया जी। आमदनी हुई तार, मतलब बहुत ढेर पैसा। लंबू तो सेक चिली जैसन सपना देखे लगलस। भैंस खरीदे से पहले ही वो खुद के अमीर समझे लगलस। राका भाई, ये भैंस खरीद लेवल जाए और घर चलल जाए। राका के भी पैसा कमावे के रहे, वो भी हाँ कह देलस। काहे नहीं, चला चलल जाए। घर जात समय राका के मन के लालच सामने आइल। वो जान गइल कि लंबू के अकल नहीं खे। ये लंबू बस शरीर से बड़ हो, एकरा में अकल नहीं खे। एके बेवकूफ बनावे में बहुत मजा आई। राका फिर अपन दिमाग दौड़ैलस और लंबू के अपन जाल में फांसल चाहल। तो लंबू भैया, जैसे हम लोग पैसा आधा आधा बांट लेवल गईल रहे, वैसे ही भैंस आधा आधा बांट लेवल जाए। का पते को बात कैला है राका, तो तू बताव भैंस के कैसे बांटल जाए? ऐसन बा के जे मुंह के तरफ के बाजू बा उ भैया तू रखला और पूंछ के तरफ के हम रख ले। लंबू ता आसानी से मान गइल, यानी कि राका अपन प्लान में लगभग कामयाब हो गइल रहे। बहुत सही बंटवारा भइल बा। अब हम रोज भैंस के पानी पिलाई, चारा खिलाई, लेकिन गोबर भैया राका के ही उठावे के पड़ी। लंबू भी अपन हिसाब कर ले रहे और फिर उहे होखे लगल। लंबू चारा डालत रहे, पानी पिलावत रहे और राका दूध बेच के पैसा कमावत रहे। अरे लंबू भैया, तोके कोनो दिक्कत त नाही बा बंटवारा से? अरे ना ना, सब तो सही बा। एक दिन फिर लंबू के मुलाकात टिंगू से भइल। अरे कैसन बड़ा भाई लंबू, तोहार दूध के धंधा कैसन चलता? वो तो मस्त, मुंह के तरफ के हिस्सा जे हमके मिलल बा। का मतलब, हम कुछ समझनी ना। फिर लंबू भैंस के हिस्सेदारी बतावलस तो टिंगू चौंक गइल, हैरान हो गइल। तोहरा के अकल बा कि ना लंबू? काहे का भइल? अरे उ कपटी राका तोहरा के बेवकूफ बना रहल बा। दूध के पैसा उ खा जाता और चारा तोरा से वसूल करता। टिंगू फिर राका के साजिश लंबू के समझाइलस और लंबू के यकीन हो गइल। दादा धन्यवाद भाई, तू हमरा के हमार गलती बतौला। आज ही उ राका से हमार पैसा मांगब। लंबू गुस्सा में गइल और राका से पैसा मांगे लागल। ए राका, दूध का पैसा हमके कब देबे? लंबू के अचानक पैसा के मांग पे राका हड़बड़ा गइल। कैसन पैसा लंबू भाई? वाह, चारा का पैसा हमसे ला और दूध का पैसा अकेले खा जा। द हमार पैसा द। देख लंबू भाई, हम लोग जो तय कर ले रहली ओके अनुसार
पूंछ के तरफ के भैंस हमार भई और भैंस के दूध भी हमार भई। राका के ई चालाकी सुन के लंबू बौखला गई। अब का करी, ओकरा सोझल ही ना। लंबू टिंगू के पास दौड़ के चल गई। टिंगू भैया, अब तो ही हमके बचावा। राका तो पैसा देवे से मना करता। पहले भइल का ई त हमरा के आराम से बतावा। लंबू जे कुछ राका कहलस उस सब टिंगू के बतवलस। अच्छा त ई बात बा, हम पहले ही कहत रहनी ई आदमी शातिर बा। गलती हो गई हमरा से, अब तो ही हल बतावा हमके। टिंगू लंबू के एगो बेहतरीन हल बतवलस। तू एगो काम करा, जब राका भैंस के दूध निकाले आई ना त तू भैंस के गुदगुदी करीहा। का ओ से का होई? तू हम जैसन कहा तनी बस वैसे ने करा। और फिर लंबू के भेज देलस। लंबू टिंगू जैसन कहले रहे ठीक वैसने कैलस और तुरंत ही भैंस रिएक्ट कैले। जब भी राका दूध निकाले आवत तब भैंस के मुंह पे गुदगुदी के वजह से भैंस लात मारत रहल। अरे लंबू भैया, ई तू का करताड़ा? हमके हमार काम तो करे दा। हम कहाँ कुछ कैली, हमरे हिस्से में भैंस के मुंह बा तो हम वही तरफ हई। हम पूछ के तरफ अइली कहाँ। फिर आगे 2-3 दिन यह किस्सा शुरू रहे। न राका दूध निकाल पावत रहे और न ही ओकरा बेच पावत रहे। दूध ना बेच पावे के कारण राका के नुकसान होखे लागल और फिर ओकरा आपन गलती के एहसास भइल। हमके माफ करना भाई लंबू, हमसे बहुत बड़ गलती भइल बा। हमके तोके धोखा नाही देवे की चाहत रहे। हम लोगन के ए तरह से भैंस के बंटवारा नाही करे के चाहत रहे। आइंदा से ये गलती ना हुई। लंबू भाई, ई रहल कुल पैसा। अब आइल ऊंट पहाड़ के नीचे। आगे से हम लोग चारा का खर्चा और दूध बेच के आवे वाला पैसा आधा आधा बांट लेवल जाई। हाँ लंबू भैया, तू जैसन ठीक समझ, हमके बिल्कुल मंजूर बा। काहे कि हम लोगन के आगे भी तो बहुत बिजनेस करे के बा और बहुत सारा दूध बेच के बहुत सारा पैसा कमावे के बा। फिर उ पैसा से हम लोग एगो और भैंस लेवल जाई और ढेर सारा पैसा कमावल जाई। लंबू खुश होके भागत भागत दौड़त दौड़त टिंगू के पास पहुँचल। टिंगू भाई, तू तो ग्रेट हवा। इला तहार उधार वाला पैसा और एक नफा का मिठाई। अरे वाह लंबू, आखिरकार राका ईमानदारी में आ ही गईल। ओके तो आ ही के रहल। टिंगू भैया के जय हो। तोहार जैसन दिमाग केहू के पास नहीं खे। आगे से लंबू कोनो भी बिजनेस करे से पहले टिंगू के सलाह लीहल सही समझलस और उ ई फैसला कैलस कि जीवन में कोनो भी परिस्थिति होखे उ आपन दोस्त यानी टिंगू के सलाह के बगैर कोनो भी काम ना करी।